जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। और कैसे हो आप मन हा? उम्मीद करता आप सब जन अपन अपन घर में स्वस्थ हो, मस्त हो। और संगवारी हो, रोज सोचता हूँ कि जल्दी व्लॉग चालू करूँ कहिके। सुबह मतलब कोई कोई दिन टाइम मिलथे ना, तबे अब छोटे दिन हो जाथे ना, तो जल्दी जल्दी काम करे ल पड़थे, तब व्लॉग ज़्यादा जल्दी से शूट करे के चालू नहीं कर पा। तो संगवारी हो, मैं अभी ना नहा के खाए बर बैठे हूँ, अउ ए हमर रोटी बना के देथे, अउ कैसे रोटी बना के देथे देखा। पूरा जला दे हे। ए रेडी टू ईट वाला हरे चीला। पियाहूँ अभी। ए रेडी टू ईट वाला हरे, त जल्दी जल जथे ना, त देखत रहे लागथे। तो संगवारी हो, अभी हमन हा जाथन रोही के बड़ी मम्मी घर, काशवी ला दूहूँ। अउ मैं बर्तन नहीं मांजो अभी, ओ मन फ्री है त पकड़े रही तब तक। अरे गिर जाएगी ना, एकदम सामने में हो जाथे। की करा के बैठे दीदी, अल धर ना। त मैं अभी ये दे काशवी ला खिचड़ी खाए बर बैठो ना बेटू, खिचड़ी खाथे काजू घूम घूम के। ओए ना, आज हो गे हे बुखार, तब एल स्वेटर पहना के रख दो। बुखार में ठंडी ठंडी लगथे ना, ओकर वजह से। ना बेटा, देख क्या पकड़ रही है, कुछ भी चीज ला मुंह में डालथे, का जाने लेकर ना बेटू, बुखार है रानी को। हाँ। तो संगवारी हो, शाम के समय हो गे हाबे। मैं अभी गुड़िया ला पिला हूँ दवाई, काजू पापा पकड़े होला। 6 बजे मोला लागत हे भूख। त पोहा खाऊ, पोहा खाबे? त मैं मोर बर बनाहूँ पोहा। आज ना मैं सीधा 12 बजे, सीधा 12 बजे खाऊँ। दिन में मतलब सुबह नहीं खाए रहूँ, ऐसे टाइम हो जाथे नहीं, एकदम जल्दी जल्दी बज जाथे, तब पोहा बना के खाऊँ। वैसे भी हमन लेट से खाथन ना, तब रोटी बनाहूँ मोर लिए। काशवी के तबीयत खराब है, तभी रोटी खावत हूँ मैं। मोला भी थोड़ा थोड़ा खांसी आत हवे, बना के मिलता हूँ। त संगवारी हो, मोर पोहा ह रेडी हो गे। त संगवारी हो, काशवी के पापा हो गे हे गुस्सा। वाह, मत जाना। ये गुस्सा हो गे। देख, मैं ना पोहा बना के टाइम पूछो दो बार, खाबे का करके, त अपन हा है का हो गे? हाँ? काबर? त काशवी के पापा बोलत रहिस, "मत बता, मत बना वीडियो" करके। बट कुछ वो बात नहीं, एकदम सीरियसली। का होइसे, मैं पोहा बनाहूँ कहे हूँ, त अउ दो बार पूछे हूँ, का बोलथे, खाबे का करके, अउ लास्ट में बनात बनात अउ पूछे हूँ, तब नीच खा बोलिसे। अउ जैसे सब डलिस, लास्ट में धनिया पत्ती डाले अउ भात लो डाल के, तब मैं नहीं डालूँ, क्योंकि मैं थोड़ा सा चिल्लात हूँ, मोरे गलती है। त वो गुस्सा हो गया। अउ फिर भी मतलब मैं एकदम थोड़ा सा बनाए रहूँ अउ रखे हूँ ओकर लिए भी, त खाऊँ कहिके माने बर मान के पकड़िस हावे, देहों तेला, फिर रख दे हावे। मोला हंसी लागत, अच्छा नहीं लागे ना, गुस्सा हो जाथे त। बेचारा मोर अतना करथे, माँ चिल्लइस तहन मोर बर काबर ए करथस कहिके। नहीं मतलब मैं एकदम लगातार काम करत हूँ अभी, वो थोड़ा सा गुस्सा निकल गे, भूख लगत रहिस ना, त दे हूँ खाही वो सन, मतलब एकदम हे नहीं करे हो। त काशवी के सब फेवरेट पर्सन मन आए हावे काशवी ल खिलाए बर। ओकर बड़ी मम्मी अउ अस्सू चाचू, रूही दीदी, रूही दीदी, रूही दीदी वाली। एमन भाजी साफ करत हे, काजू पापा उमा। त संगवारी हो, अभी खाना बनात हूँ, दाल भात, सब्जी नहीं बनात हूँ। सुबह के सब्जी बहुत सारा बच गिस, सब झन ना एक एक बार बस खाए, त सब्जी बच गिस, तब नहीं बनात हूँ जी, दाल बस बनात हूँ। कैसे मोर थोड़ा सा सर दर्द होत हावे, अउ गुड़िया मस्त बुखार ओकर उतर गे रिहिस त ना, फिर से ओला हो गे बुखार। तब मैं ना चावल ला चढ़ा डरे हूँ, दाल अउ भात खाहूँ करके, तब फिर रोटी बनाहूँ थोड़ा से। पता नहीं कैसे सारा दर्द होत हवे ऐसे। काशवी वहाँ दे अंदर रूम में हे, अपन दादी दादा साथ खेलत हवे। भगवान मन के फोटो हे, तेकर गे रिहिस होही। पहली ना हमन ये वाला रूम में रहत रहेन, तब हमन हा ओ तरफ के, मतलब वो जो रूम में अभी रहथन ना, वहाँ माँ पापा मन रहत रहिस हे, त हमन अदली बदली होहन। का ज्यादा, मतलब ना, इहाँ थोड़ा ज्यादा ठंड लगथे, ओकर वजह से गुड़िया के सेती। अउ चल, हमन दोनों झन रहतेन, त कोई ये नहीं रहिस हे। ओ तरफ ना मस्त पटाव अच्छा से हो जाथे ना, त ठंड के पता नहीं चले। अउ इहाँ ना पापा मन बोलथे, "बहुत ठंड लगथे, कैसे रहत रहे," वैसे करके वो मन बोलत रही। तो संगवारी हो, मैं अपन रूम में जावत हूँ अभी। मोर ना कैसे एकदम सर बहुत दर्द होवत हवे अउ रोटी वोटी बनाए के मन नहीं करत हे। देखूँ तैसे माँ पापा मन ला खाना दूँ, मोर खाए के मन भी नहीं करत हे। मैं पोहा भी खाए रहे हूँ तो, लेकिन ज्यादा कन नहीं खा रहे हूँ, खाना भी जरूरी है। गुड़िया ला दाल भात देखूँ तैसे खिलाऊँ, ओला बुखार है ना। तब देखथन, वो खावत देखथे तन खाए बर करथे ना, अउ दाल भात चावल खाए में थोड़ा बुखार ह अउ एहे हो जाथे कथे ना, त डॉक्टर मन मना करथे ना, का बोलथे, चावल बंद करे बर बोलथे, त मैं वैसे करत रहूँ। अभी गुड़िया के हेल मोला रखे ल पड़ही ना, तब मैं खाथों ओकर जगह रोटी, अभी अउ रोटी नहीं खा सकता। तो फिर अभी एकदम कैसे तो मोर सिर दर्द के वजह से अच्छा नहीं लगत हे। त ना खाना वाना खा डले हवन, दाल भात। रोटी नहीं बनाओ, मैं सो गे रहो, तब सिर दर्द होत रिहिस त। अभी बजत हे 11, गुड़िया खेलत हे। अउ एकदम सर दर्द अभी भी होथे थोड़ा थोड़ा। अउ ए मन अपन सब झन ह हेर के खाइस हावे, अउ माँ बर्तन वर्तन धोइस हे। नहीं खाओ कहिके सोच रहा हूँ फिर ना, मतलब मैं सो गे, मन कुछ नहीं कर भाई, इतना सिर दर्द होत रहिस कि मैं सो गे रहे हूँ। तब माँ अभी उठाइस, तब खाहूँ, एक कन दाल भात खाहूँ, तब अभी थोड़ा ठीक लगत, खाहूँ तब हो ठीक, खावे तब हो थोड़ा ठीक लगथे, तब ठीक लगिस हे, तभी थोड़ा सा बैठे हूँ। गुड़िया ल दवाई ल पिलाहूँ कर रात वाला ला। अउ मोबाइल वाला एती हे, मोबाइल देखत हे। त संगवारी हो, आज के व्लॉग कैसे लगिस? अच्छे लगिस होही ना, त लाइक कर दो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर लो। अउ एक गुड़िया कति देर सोई त कोन जानी, मैं सो जाऊँ का जी? सिर एकदम हेला, पता नहीं कैसे टीवी ल देखत रहूँ, स्टार्ट होइस हावे। ते होवत हे एकदम एक साइड टाइप के दर्द, एक साइड दर्द होवत हे। काशवी खेलत हवे। ए बेटा, चलो मिलथन नेक्स्ट व्लॉग।